संसार में माँ बाप री महिमा, वेद और मुनि, देवी देवता और संत लोग, वे भी माँ री महिमा सर्वप्रथम ऊपरे गाई है। तो मने एक चार कड़ी रो भजन याद आ गयो आपरे सामी। माँ बाप संसार में सबूं बड़ा है, क्योंकि सब चीज मिल जावे, लेकिन संसार में माँ और बाप बहुत मिलना मुश्किल है। मात पिता परमात्मा, पति सेवा गुरु ज्ञान, इनसे रिल मिल चालणो, वो नर संत सुजान। हर चीज पैसों मिल जावे, लेकिन जद अपारे कोई परिवार वाला माँ पिताजी यदि भी अस्पताल में खत्म हो जावे, अर बिने डॉक्टर ने के, डॉक्टर साहब, ए मारे पिताजी रे तोल है जितो थाने रुपया दे दूं, लेकिन थे मारे पिताजी ने पाछा ला सको? डॉक्टर बाप रे हारे री बात कोनी, पाछा ला सके, जको हंसलो निकल गयो, वो निकल गयो, संसार में कोई लावण वालो नहीं है। तो बाबूस कहवे है, हाँ भैया। ओ फिर थारी माँ नी मिले, फिर ए पिता नी मिले। गया गया है, पाछा मिलने वाला नहीं। चंद्र प्रकाश जी, ओ फिर थारी माँ नी मिले, फिर ए पिता नी मिले। सेवा कर ले भली, सेवा कर ले भली, ओ थारो मौको जावे, फिर थारी माँ नी मिले, फिर ए पिता नी मिले, ओ फिर थारी माँ नी मिले, फिर ए पिता नी मिले। अरे सेवा कर ले भली, सेवा कर ले भली, फिर ए पिता नी मिले, फिर थारी माँ नी मिले, फिर ए पिता नी मिले। अरे देख बुढ़ापो माँ बापा रो मत एहसान भुला। देख बुढ़ापो माँ बापा रो मत एहसान भुला। तने सुलाता छाती माथे बाहर मती सुला। तने सुलाता छाती माथे बाहर मती सुला। बुढ़ापो लारे आवे, सिर पर काळ छावे। बुढ़ापो लारे तो आवे, सिर पर काळ छावे। अरे सेवा कर लो भली, सेवा कर लो भली। अरे थारो मौको तो जावे, फिर थारी माँ नी मिले, फिर ए पिता नी मिले। अरे सेवा कर लो भली, सेवा कर लो भली, फिर ए पिता नी मिले, फिर थारी माँ नी मिले, फिर ए पिता नी मिले। और सोच समझ कर चाल डीकरा पापा मना करे। सोच समझ कर चाल डीकरा पापा मना करे। बिन सोचा बिन समझा मायड़ हाँ मईने हाँ भरे। बिन सोचा बिन समझा रे मायड़ हाँ में हाँ भरे। फिर तने हाँ नी मिले, फिर वो ना नी मिले, वो फिर तने हाँ नी मिले, फिर वो ना नी मिले। अरे सेवा कर लो भली, सेवा कर लो भली, फिर ए पिता नी मिले, फिर थारी माँ नी मिले, फिर ए पिता नी मिले। अरे सेवा कर ले भली, सेवा कर ले भली, अरे थारो मौको तो जावे, फिर थारी माँ नी मिले, फिर ए पिता नी मिले। मात पिता गुरुदेव की। फिर थारी माँ नी मिले, अरे फिर पिता नी मिले रे, सेवा कर ले भली, थारे पिता नी मिले। संसार में सना माँ बाप गया बाद में चाहे लाखों रुपया दे देवे तो माँ बाप मिलने वाला नहीं है, हैं? लाड लडा दी थारी माता, कितरा नाम दिया। आपां छोटा तक हाँ, आपारी माँ है मारो गुलगुलियो, मारो बुलबुलियो, कितना अनेक प्रकार का नाम आपाणी माँ आपाने पुकारती है। लाड लडाती थारी माता कितना नाम दिया और सोच पिताजी इण जीवन में कितना इनाम दिया। जद तू पास है जावतो, चोखो काम करतो, थारा पिताजी तने इनाम देता, बेटा ए 500 रुपया इनाम रा ले। नहीं पिताजी मने गाड़ी चाहिए तो गाड़ी देता, साइकिल देता, हैं? अर माँ गया बाद में क्यों 60 साल री माँ वे, अर 40 बर रो बेटो वे। अबे डोकरी 80 बर री है जावे, अर बाबूजी 70 बर रो है जावे, या 80 बर रो है जावे, या 60 बर रो है जावे, तो बेटो तो छोटो ही रही। तो बा बेटो यूं थोड़ी कही कि लो रामचंद्र जी अने आओ, हैं? यूं कह रे, बेटा रामचंद्रिया कने गयो रे? बा माँ बूढ़ी है जाए, बेटो घणो ही जवान वे, तो आ थोड़ी कहे रामचंद्र जी अने आओ। बिण वास्ते तो वो रामचंद्र ही है, हैं? लाड लडाती थारी माता कितना नाम दिया, अरे सोच पिताजी इण जीवन में कितना इनाम दिया, लेकिन माँ बाप गया रे बाद में फिर वो तने नाम ना मिले, अरे फिर वो इनाम नी मिले। अब रामचंद्र थने केवण वाला कोई कोनी है। अरे सेवा कर ले भली थारो मौको जावे। तो कहे, सोच समझ कर चाल डीकरा पापा मना करे। मना करने वाला कुण है? पिताजी। के बेटा देख, बिना हिसाब कठे आवणो नहीं, बिना हिसाब कठे जावणो नहीं, जे काम धंधा माथे जावे तो घर में टेम माथे आ। सोच समझ कर चाल डीकरा पापा मना करे और बिना सोच्या बिना समझ्या मायड़ बा हाँ में हाँ भरे। यदि बेटो 10 बजे आवे, पिताजी 10:30 बजे आवे, अर बेटे पूछा रे बेटा कणाक आयो, वो बेटो कहे मैं तो 8 बजे घरे आईगो। माँ ने पूछे कणा आयो, बा माँ कह दे वो आयो तो घणो ही 10 बजे, लेकिन माँ कह दे नहीं, बी बेटा री हाँ में हाँ भरी, वो तो 8 बजे आई गयो। क्यों? कि बा हाँ भरण आली माँ है और दूसरी कोई नहीं है। देख बुढ़ापो, माँ बाप रो मत एहसान भुला। अब बुढ़ापो आयगो, थारी आयगी जवानी, थारे आयगी मूछां, अरे अब कोई ने कोनी पूछां। देख बुढ़ापो, माँ बाप रो मत एहसान भुला। अरे थने सुलावता छाती माथे, बीने घरूं बारे मती सुला रे बेटी रा बाप। एक दिन वो याद करां, थने 9 महीना गर्भ में राख्यो, थारी माता तने सूखा में सुवावती, खुद गीला में सुवावती। बा है माँ, साफ संसार में माँ है, खाली मुंडो एक माँ रे केवणो भरीजे, संसार में माँ रे अलावा कोई नहीं है। तो नरसी जी महाराज केवण लागा, आज ई संसार में ईरी माँ कोनी, अर आ बेटी दुख वे, आ रोई, ई वास्ते नरसी जी महाराज नानी बाई ने कई तो हंसावे और कई केवण लागा, हे बेटा। अरे तू तो आई नानी बाई, थोड़ो कूकू लेर, अरे साधुड़ा रे गोपी चंदन लागे सवा सेर, हरे हरे। अरे साधुड़ा रे गोपी चंदन लागे सवा सेर, हरे हरे। अरे तू तो आई नानी बाई, अरे थोड़ो कूकू लेर जी, तू तो आई नानी बाई, थोड़ो कूकू लेर, साधुड़ा रे गोपी चंदन लागे सवा सेर हरी। अरे तू तो जल को कलशो लाई, कर कर मन में प्यार, रे रे रे, तू तो जल को कलशो लाई, कर कर मन में प्यार। एक एक साधु पिए भर भर कुआं जार, हरे हरे। अरे एक एक साधु पीवे तुम्बा चार चार हरी। गुड़ की तू भेली लाई, चावल एक पसीर रे, गुड़ की तू चावल लाई, चावल एक पसीर। सूरिया ने कले ओ चैते सेर असीर, हरे हरे। अरे सूरिया ने कले वो चैते सेर असीर हरी। हड़ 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 हंसे मारे नानी बाई रो साथ, हड़ हड़ हंसे मारे नानी बाई रो साथ। काना देर सुणजो मारा द्वारका रा नाथ, हरे हरे। अरे काना देर सुणजो मारे द्वारका रा नाथ, हरे। अरे भगत वसल प्रभु सारे सबे काम, राम जी भगत वसल प्रभु सारे सबे काम। अरे नानी बाई रे, मारे नानी बाई रे, मायरिया री सांवरिया ने लाल, सीताराम जी ने लाल, हे राधे श्याम जी ने लाल, अरे जय जय नारायण हरि। ये सांवरा आवो तो खरी रे, वजा बैठो तो खरी, हरे हरे। द्वारकानाथ की। नानी बाई ने नरसी जी महाराज केवण लागा, हे बेटा, तू तो आई नानी बाई थोड़ो कूकू लेर, अरे साधुड़ा रे गोपी चंदन लागे सवा सवा सेर वे जण अण बेटा तिलक छापा वे, खाली थू तो इतोक लेन हुई, एक मुट्ठी भरिया चावल है। अर मुट्ठी भरियो कूकू लेर आई, आरो कई वे बेटा, आरे तो सवा सेर वे जणा तिलक छापा वे। तू तो जल को लायो एक कलसियो, कर कर मन में प्यार, एक एक साधु पिए तुम्बा भर भर चार, एक साधु चार तुम्बा भरन पाणी पिए, ए है 16, 16 चौक 64, 64 तुम्बा वे जणा ता पाणी राणे खाली कुला दातण में जावे। नरसी जी महाराज तो विने हंसावण री कोशिश करे, लेकिन बा नानी बाई तो मनी मनी दुख पावे, हे पिताजी, थे अठे के वास्ते आया? मने लजावण वास्ते आया। इतने में नानी बाई रे साथे बे, जकी नानी बाई रे ससुराली ही, नणदा ही, बे देराणिया ही, जेठाणिया ही, बे आपस में हंसण लागी, ओ हो हो हो, देख तू मायरो लेर आया है। हड़ हड़ हंसे मारे नानी बाई रो साथ। अरे काना देर सुणजो मारा द्वारका रा, हे भगवान, ए मने सगळा हंस रिया है, क्योंकि असी नार नगर अंजार की रे, सुण नरसी का बेण। उल्टा मांगे कापड़ा रे, ओ आयो मायरो देण। अब वे नगरी सखी सहेलियां हगली हंसे और केवण लागी, बाई ए केड़ा मायरा भरी, ए तो हामी खुद कपड़ा मांगे। जिण टेम में नरसी जी महाराज इती बात कीवी, अर जठे नरसी जी महाराज रे डेरा लगोड़ा हा, अर वे भगवान ने याद करे रे प्रभु, ए सगली मने हंसे है, तो आने कीं चमत्कार दिखा। जद वो बाग हो, जद बे गायां री, भैंयां रे जठे बे चींचड़ा माछर हा, बे नरसी जी महाराज ने तोड़ तोड़ खावता। जिण टेम में नरसी जी महाराज भगवान ने अरदास करी, उण टेम देखो वो बाग हो चारूं मेर जको तो हरियो होगो, जठे रेत ही जठे फूल लाग्या और एकदम खुशबूदार माटी री महक आवण लागी। बे सखी सहेलियां मन में विचार करियो, नरसी जी महाराज तो कोई जादूगर है। ए 2 मिनट रे मांयने ए फूल लगाई दिया, बाग लगाई दिया। अरे भाई, ओ तो कीं कामणगारो है, जको माथे आपणे भुरकी नाख दी तो आपणे कीं कीं बणाई देला, क्योंकि मामलो गड़बड़। भगवान रो भगत है जको बणाई देवे। एक दृष्टांत री बात है, एक कोई हासू जी आज अगर बींदणी ही जको भगवान री बड़ी भगत ही, ठाकुर जी महाराज री सेवा करती, सेवा करती, आखो दिन राम जी राम, राधे कृष्णा, राधे कृष्णा, राम राम, राधे कृष्णा ही करती रेवती। अरे बा हासू तो थाने ठा ई है, आजकल आली भले हासू ना ओरी भली भूली है, हाँ भी भली है, लेकिन पहली आली तो थांटे चामड़ो पाड़ती, टेम तो काम नी है तो जो चढ़ीड़ा मेल ही देती, हासू तो हासू ही है। हेरे मारे होणी होणी बूढ़िया री केवावत है कि हासू तो माटी री भूंडी वे नी, जण मन लागे थाण में कटी बीत्योड़ी है। तो अब बे हासू जी आपरे केवण लागा, बेटा, ए बींदणी। हाँ मम्मी जी। बर्तन है अटके, जल्दी जल्दी है बर्तन धोई दे। बा बर्तन धोण वास्ते जाए ठाकुर जी महाराज केवण लागी, ठाकुर जी, ए थे जाणो बर्तन जाणे। ठाकुर जी महाराज बा तो आपरे गी परी जाए पूजा पाठ करे, ऑटोमेटिक बर्तन धुपगा। बर्तन आयगा, हासू विचार करियो रे, देखां तो सरी बर्तन धोया कि नी, बर्तन धोयोड़ा तैयार। अब हासू ने बा खोड़ले ही करनी। हासू जी केवण लागा, बींदणी, बर्तन धोई दिया, घट्टी में दाणो दळ। बा जाए बा घट्टी कने मेलिया दाणा, बा भर पहला ठाटिया होता कागद आला, ठाटियो भर मेलियो, ए दीन द्वारका नाथ, तू जाणे रे बाजरी जाणे, 2 मिनट लागी तो घट्टियों पीसीज गई। अब 2 दिन या 4 दिन या 5 दिन या, अर सासू ने ठा पड़ी कोनी। विचार करियो, बींदणी झटाझट काम के करे, कांई बात है, देखां तो सरी। एक दिन हासू हाची रियां बळियोड़ी, अरे बींदणी ने केवण लागा, बींदणी, ओ घट्टी रो दाणो दळ दे, ए बर्तन धोई दे, झाड़ू काढ दे। बा तो भगवान ने अरदास करी, हे भगवान द्वारका रा नाथ, थू जाणे नो झाड़ू जाणे, झाड़ू ऊभो हुयो जको फोटो बट अपने आप ही झाड़ू निकळ गो। अब बा हासू केवण लागा, बींदणी, 2 मिनट में बर्तन धोई दीजे। बा भगवान ने अरदास करी, हे प्रभु, थू जाणे ने बर्तन धोणे। के बा हासू आने छाने देखे बेटा बर्तन ऑटोमेटिक ही धुपे। कियो ए बींदणी, काम कर दियो? कियो दाणो। जार घट्टी ने अरदास करी, हे द्वारका रा नाथ, थू जाणे ना घट्टी जाणे। बा हासू दौड़ी दौड़ी आए, बींदणी ना पग पकड़िया, कियो थू मने यूं मत कहे, हे भगवान, थू जाणे मारी हासू जाणे। मारो फटीड़ो बोलाई देला, ई वास्ते अब काम हगळो मैं कर लेऊं। तो देखो, केवण रो भावार्थ है कि जको भगवान रो भगत है, बीरो काम भगवान ईज सारिया करे। तो नरसी जी महाराज अरदास करी और भगवान एड़ो हो जको बाग लगाई दियो। सुण नरसी करुणा करी रे मरदंग लई है ताल। आम फळ्या केला फळ्या रे फूली सभी रसाल। अबे सहेलियां के तो नरसी जी महाराज री कूड़ता करती, केवती मोसा देती, अर बे लुगायां हाथों हाथ ही बे चमत्कार देख, अर केवण लागा, भाई, ये म्हारे तो सगो जी भला ही आया है। ए सहेलियां म्हारे आमो मोड़ियो, ओ तो मोड़्यो मोड़्यो, ए लंका जी में जाए सहेलियां मोड़ियो, ओ तो मोड़्यो मोड़्यो, द्वारका रो रे नाथ, सहेलियां आमो मोड़ियो। ओ तो जिणी दिन आमो मरियो। ए तो लंका जीत्या रे राम, सहेल्यां रे मोरियो। ए तो लंका जीत्या जी लक्ष्मण राम, सहेल्यां आमो मोरियो। ओ तो जिण दिन आमो मोरियो। ओ तो जिणी दिन आमो मोरियो। ए तो मथुरा में जन्म्या भगवान, सहेल्यां आमो मोरियो। द्वारकानाथ की। बे सखी सहेलियां गीत गावण लागी नरसिंह जी महाराज रा। और हुया बधावा हरख सूं, घर आई सब बाम, अपने अपने भवन को सब करने लागी काम। बाई को बुलाए के रे सासू पूछे रेस। कुण? नानी बाई रा हासू जी। किताक लायो मायरो, थारा बाप किताक लाया है? हासू जी ने तो बेसो कोड वे, लारलो भले बेरा पड़ो बोले। हाँ। उण टेम नरसिंह जी महाराज ने बे तड़ा तूमड़ा देख और नानी बाई रा सासू जी नानी बाई ने पूछण लगा, अरे कहो नी बहू जी। ठाकुर जी महाराज की, कृष्ण कन्हैया लाल की। कहो नी बहू जी थारे बाबा जी री बात, और कितरा तो लाया है थारे दोवड़ तेवड़ दांत बेटा, कितोक डाईजो लेर आया। होले होले चालो बहू कटड़ो होसी बार। अरे नारायणिया रे बहू थोड़ा बूगचा। ए नारायणिया री बहू कन्ने गई है, हेलो मारियो। अरे हटके आ, ऐसी बहू घर में कई काम करे। अरे थारी तो जेठाणी ऊबोड़ी आंगणिया में बोझाया, आ बोझाया मारे लाणा मायरो ले रही है। उण टेम में नानी बाई केवण लागा, हे सासू जी, जे म्हारा पिताजी कने मायरो होता तो टूटोड़ी डबरी में डेरा काई नी देता। आज म्हारा पिताजी कने जे मायरो होतो तो म्हारा पिताजी ने थे टूटोड़ी टपरी में डेरो कोनी देवता। हे सासू जी, आज म्हारा पिताजी कने धन नहीं है, माल नहीं है, एक दिन वो ही हो जिण दिन म्हारा पिताजी कने घणो ही धन हो, घणो ही माल हो, जणा सगळा लोग हाथ जोड़ता, म्हारा पिताजी रा पग पकड़ता, लेकिन आज म्हारा पिताजी कने धन कोनी, माल कोनी, ई वास्ते हे सासू जी, भला बुरा थे पिताजी, सासू जी थे केड़ा ही कीजो, अरे भूंडा भला म्हारा बाप जी थे जीवता ही रीजो, म्हारा पिताजी तो जीवता संसार में रीजो। तो वो नारायणियो केवण लागो, ए भाभी, आया तो म्हे दर्शन पाया, मेल दो घरां। चोखा थारा पिताजी ने देख ले, पाछा घरां मेल दे। आया तो म्हे दर्शन पाया, पाछा मेल दो घरां। अरे थारा पिताजी ने देख्या म्हे तो लाजां ही। म्हे पैंट सूट पहरण आळा, जींस पहरण आळा, ए थारा पिताजी धोतियां पहरण आळा, ए लंगोटा पहरण आळा, ए सोळा सूरदास, आंख्यां रा कोयड़ा निकलियोड़ा, तंदूरा बजावे, मंजीरा बजावे, ढोलकां लियोड़ा, तूंबा लियोड़ा, भैंया कुचरे, आखो दिन चालता रेवे, भींता कुचरता कुचरता, हैं? देखो ने छोलियोड़ा काचरे, राम जी राम, जय हो। देखो बड़ा म्हारा हामी बड़ा न्यारो देखे बैठो, मैं तो हूँ कोनी छोलियो काचरो, कीकर केवे, हैं? जय हो संता राम राम। राम ही राम। देखो तिलक काढ़िया है। आ क्या काई मसणो, कोई माछर पड़गो काई? क्योंकि डेरे दियोड़ा माछर आळे जगह माछर ही खाए था। अब जिण टेम रे मांयने नरसी जी महाराज पिताजी ने केवण लागा, हे सासू जी, नानी बाई केवण लागा, हे देवर जी, रे रे हठीला देवर गर्भ ना बोल। अरे धन बिना मानवी रो कोडी हंदो तोल। आज म्हारे पिताजी कने धन नहीं है, माल नहीं है, उण टेम रे मांयने आप एड़ी बात करो। तो जिण टेम मांयने नानी बाई आपरा पिताजी ने जार केवण लागा, हे पिताजी, थे कहो नी बाबा जी सांची, थारो सांवळ सा कद आसी, ओ थारो सांवळियो सेठ कद आवेला, मने हाची हाची बात बता दो। टेम केवे है। अरे थे तो केवो नी बाबा जी साची, थारो सांवळ सा कद आसी। थे तो केवो नी बाबा, ए भैया, केवो नी बाबा जी साची, थारो सांवळ सा कद आसी। थे केवो बाबा जी साची, थारो सांवळ सा कद आसी। साची बात सुणाओ, म्हाने राधे कृष्ण मिलाओ। थे तो साची रे बात सुणाओ, म्हाने राधा कृष्ण मिलाओ। थे तो साची बात बताओ, म्हाने राधा कृष्ण मिलाओ। थे तो साची रे बात बताओ, म्हाने राधा कृष्ण मिलाओ। महाराज की। थे कहो बाबा जी साची थारो सावण सा कद आसी? थे मने साची बात सुणाओ, माने राधा कृष्ण मिलाओ। वो तो द्वारकावती रा राजा, वो किण किण रा सारिया काजा। अरे वो तो छोड़ी जसोदा मासी, सब झुरत रिया जरवासी। अरे वो तो ब्रज नारी तज दीनी, अरे वो कुब्जा ने पटराणी कीनी है। अरे वाने मन मानी है दासी, अरे वाने लाज किण विध आसी है पिताजी, बिने लाज कोनी आवे। तो इमें नैनी बाई गावे, अर हरी लाज मने तो अठे मधुवन में दौड़ियो दौड़ियो हीज आवे। पहले केस खेंचाए के पछे बढ़ायो, वो चीर बिचारी बा द्रौपदी, पहला बीने निर्वस्त्र करी, बीरा केस खेंचाया, अर पछे वो दौड़ियो आयो, लाज गमाए के आखिर जात अहीर है। उण टेम नरसी जी महाराज केवण लागा, बेटा, भगत वत्सल को बिड़द है सारेंगे हरि काज, छिन छिन निकट निदान है वो दीन बंधु महाराज। बेटा चिंता मत कर, आवेला तो वो सांवलियो ही आवेला, मायरो तो थारो बोईज भरेला। अरे भाई आसी, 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 हरि घणे भरोसे आसी। बेटा, वो ही आवेला। अरे वो तो मायरो मोलासी, सब साज लिया संग आसी। अरे वो तो जांजन रथ जुतवासी, संग राधा रुक्मण लासी। अरे जो सावण सा नहीं आसी तो बेटा बिड़द किणारो? हे बेटा, यदि ये करता कृष्ण भगवान नहीं आवे तो भूंडो किरो लागी? बीरो लागी, मारो कोनी लागे बेटा हो। जे सावण सा नहीं आती तो ओ नरसिलो इवीज गुण गासी, वो नहीं आए तो मैं तो भगवान ना भजन इवी गाऊं। हैं? उण टाइम के आसी तो आ जावसी, नहीं तर चूकी बात। अरे बाई भवन को थे मती गमाओ। ए बेटा, अब रात मत गमा, तू थारे घर चली जा। तो आओ 2 मिनट, श्रवण जी वापस पधारिया है, तो 2 मिनट आनी वाणी सुण लां और फिर बाद में आपां आगो मायरो सुणां। अर जका भगतां री कोई भेंट आई है तो वा भी आप नैनी बाई रा मायरा में बुलावणी आज शुरू करो। भगवान आज बालाजी महाराज को दिन है, बालाजी महाराज रो करणी मां नाम लेन शुरू कर दियो। क्यों भगतां री आज काफी, बहुत बहुत धन्यवाद है मधुबन ने। जय हो। हेलो, थोड़ो सो बेस बढ़ा दीजिए, है ना? बोलिए गौ मात की। सभी परम भक्तां ने मैं निवेदन करूं, वॉल्यूम थोड़ो सो डाउन कर दो, नहीं तो सीटी नहीं बणे। सही है? अच्छा, कने रखूं? मैं देखूं, दम दम नहीं बोले। महिला मंडल द्वारा गोदान घरों में और दुकान माथे घूम घूम और 17,600 रुपया प्राप्त करियो। मातृशक्ति 2 घंटा रे मायने मातृशक्ति जो है वो महिला मंडल 17,600 रुपया प्राप्त करिया। इण वास्ते महिला मंडल रे मायने जको भी कार्यकर्ता है वांसूं माताओं बहनों ने मारो निवेदन कि आप मंच माथे पधारो, महाराज श्री दुपट्टो ओढ़ान आपरो स्वागत करेला। जको भी मंच महिला मंडल रे मायने, हाँ, ओ तो देखो आदर सत्कार री बात है, धन्यवाद रूप में आशीर्वाद है। इण वास्ते आपसूं मारो निवेदन है, 2 मिनट वास्ते आप पधार जाओ। आप देखो श्रद्धा भाव हूँ जको गौ माता रे वास्ते सेवा कर रिया हो, वा बहुत बड़ी बात है। इण वास्ते इण मायने संकोच नी राखणो। श्रवण साहब, मैं राते महिला मंडलों में काफी अरदास करी, फिर आज बेड़ो पार लगाई दियो। बिल्कुल लगायो सर। 17,600 रुपया सिर्फ 2 घंटा रे मायने। आप कल्पना करोगा, अगर ये सब दिन घूमता तो 1 लाख राशि बाहर ज्यादा जावती। और बिल्कुल जावेला, जद तक आपणे कथा जको समाप्ति री ओर रेला, समापन री ओर रेला, उण दिन देखजो आप जको, और सिर्फ ए तो पांच मातृशक्ति है, है ना? मैं कदी मंच माथे किया करूं कि बीज वपन बेटों का करते, लेकिन उग जाती है बेटियां। बेटा हूँ बेटियां बत्ती की करे, मैं आपने बताऊं कि बीज वपन बेटों का करते, लेकिन उग जाती है बेटियां। हम जागृति बेटों में लाते, लेकिन जग जाती है बेटियां। हम सहारा बेटों को देते, लेकिन चढ़ जाती है बेटियां। और हम शिक्षा बेटों को देते, लेकिन पढ़ जाती है बेटियां, पढ़ जाती है बेटियां। वो हमारी बेटियां, मातृशक्ति को मैं बहुत बहुत प्रणाम करता हूं। और एक चीज आपने मैं बतावणी चाहूंगा, आपणी असली शक्ति आ ईज है, आपां तो खाली सहन शक्ति हां, आपां तो खाली बात ने सहन कर सकां। हलाई तो देश ने ई हलावे, घर ने ई हलावे, है ना? तो आपण जको भागवत रो और नैनी बाई रे मायरा रो जको भार बोझ है, वो महिला मंडल ने सौंप्यो और विने पार लगावता थका 17,600 रुपया री राशि 2 घंटा रे मायने, तो बहुत बहुत धन्यवाद है। और महाराज श्री जो सम्मानित कर रिया है, एक बार जोरदार तालियां इण पूरा महिला मंडल वास्ते आप लोग बजाई दो। जय हो श्रवण साहब। आ म्हारी औकात नहीं है कि मैं आपने दुपट्टा ओढ़ाऊं, ये सब म्हारी माता है, मैं म्हारी माँ समझ और सभी को मैं महिला मंडल को मेरी तरफ से मैं ओढ़ा रहा हूँ। बोलो ठाकुर जी महाराज की जय हो। लो माता। देखो, प्रतिनिधि रे रूप में अगर एक मातृ शक्ति भी आपणे मंच माथे आवे तो सगळी माताओं बहनां रो सम्मान है इण मंच रे माथे, है नी? तो महाराज श्री जको बात करी है, बहुत अच्छी बात करी कि वो आशीर्वाद जो है वो ले रिया है और दे रिया है, है ना? मिली जुली सरकार है। आपने मैं बताई दूं कि सरकार ने आपां चलावां कि सरकार आपां ने चलावे? एक बात बताई दूं कि आपां ने भरम रेला कि सरकार हड़क बणा री है, सरकार सफाखानो बणा री है, सरकार स्कूल बणा री है, कोई नी बणावे, सब आपां खुद बणाया करां। तो वाया मीडिया कान लारूं पकड़जणो एक तरीको है। आपां जको टैक्स भरां, कोई माचिस भी आपां खरीदां नी तो विण मांयने आपणो टैक्स है। एक नमक रो पैकेट खरीदां 20 रुपया रो, विण मांयने भी आपणो टैक्स जावे। तो आपां तो हजारों रुपया री चीजां खरीदां। इण वास्ते सरकार ने आपां चलाया करां। इण वास्ते मैं कह्यो कि यहाँ झूठ नहीं चलता, यहाँ झूठ नहीं चलता, ईमान चलता है। अपने यहाँ पे क्या चलता है? देखो कि यहाँ झूठ नहीं चलता, ईमान चलता है, कि जैसे बादलों के बीच में आसमान चलता है। ये आती जाती सरकारें, ये आती जाती सरकारें क्या खाक चलाएगी, सबको पता है किसकी मेहनत से हिंदुस्तान चलता है। सबको पता है कि किसकी मेहनत से हिंदुस्तान चलता है। और आपणो जको कार्यक्रम है वो, विणो जको मूल भाव है, आपणे बीच रे मांयने अठे जको आ गौ माता रो एक प्रतिमा रे साथे एक गोदान री पेटी रखियोड़ी है, आपणे कथा रे माध्यम हूँ आपणे गौ सेवा रो जको परमार्थ कार्य है वो एक आपणो मूल उद्देश्य है। महाराज श्री रो मूल उद्देश्य यो ही है कि आपां गाय री सेवा करां, है ना? तो कथा चल री है, तो कथा बड़ा श्रद्धा भाव हूँ महाराज श्री सुणा रिया है और आप लोग सुण रिया हो, डूबन सुण रिया हो, संगीत रे साथे सुण रिया हो। लेकिन म्हारो जको कहणो उद्देश्य है वो वही है कि पीपल पूजण मैं गई अपने पिया के काज। आपां जको कथा में आया, लेकिन विणो उद्देश्य कई है कि पीपल पूजण मैं गई अपने पिया के काज, पीपल पूजत हरि मिले एक पंथ दो काज। तो आपणे तो एक पंथ दो काज रे रिया है, कथा भी सुण रिया हां और गौ माता री सेवा भी रे री है। नरसी जी महाराज रो जको प्रसंग आयो नी, विण टाइम मने एक बात जको याद आई, मैं आपने छोटी सी एक आधा मिनट री बात सुणावणी चाहूँ कि नरसी मेहता जको है बहुत बड़ा नगर सेठ हा और करोड़पति, अरबपति, मतलब सेठ हा। इतनी माया ही वां कने, रिपिया रो कोई पार नी हो। और घरे आयोड़ा साधु महात्मा ने पाणी भी नी पावता, चाय और रोटी तो बहुत बड़ी बात है, एड़ी आदत और एड़ा वे मूंजी सेठ हा। जणे वांरा जको गुरुजी हा पीपाजी महाराज एक दिन विचार करियो कि वो नगर सेठ है, करोड़पति, अरबपति है, और आज इणी परीक्षा लेवणे वास्ते मैं जाऊं, काई ठा इणो ज्ञान उदय रे जा। तो बे एक सोना री सुई बणाई और नरसी जी रे बठे गया तो नरसी जी खड़ा रे उरान, क्योंकि वे तो आवता जी ने महाराज ने बारे निकालता घरूं धक्का देन। वे जावरान कियो कि भाई मैं थने लेवणे वास्ते थारे कने कीनी आयो हूँ, मैं थने देवणे वास्ते आयो हूँ। ठीक है, तो सेठ मूंजी हा, बड़ा राजी रिया, कियो भाई ठीक है, तो पधारो बापजी, बिराज बैठा और कियो आ सोना री जको सुई है, वा मैं थने भेंट कर रियो हूँ और मैं आ सोना री सुई थने पूरी दे रियो हूँ, पाछी मने नी देणी है। भगवान रे उठे आवे उण टाइम स्वर्ग लोक रे मांयने मने आ सुई दे देजे, उठ तक आ थारी है, भले आप की करो इण सुई रो। नरसी जी महाराज बहुत राजी रिया कि सोना री सुई है, हजारों रुपया री सुई, उण टाइम भी सोनो बहुत महंगो हो। अबे साहब वा सुई जको है वो ले जान नरसी जी महाराज पेटी में रख दी और महाराज जको वे पीपाजी महाराज आया वे उठूं प्रस्थान करगा। लेकिन रोटी खावता खावता नरसी जी मेहता विचार करियो कि ए महाराज मने कहन गया कि आ सुई थारी है और तू आवे भगवान रे उठे जणा आ सुई उठे लेन आ जाजे। जणे कियो यार सुई आ लेन तो हालां, कठ तक हालां, आपणे हाथे तो आ नी हले। जणे विचार करता करता सोच्यो कि आ तो ठीक है कि अठूं मरिया रे पछे शमशान घाट तक हाथे लोग ले जाई, उठे भेळी बळ जाई, भगवान रे उठे कोई चीज हले कई। दिमाग घूम्यो, ज्ञान रो उदय रियो। तो नरसी जी महाराज बा सुई लेन नगर रे मांयने, गली रे मांयने महाराज ने ढूंढण निकलिया। नगर रे बाहरली साइड रे मांयने पीपाजी महाराज जावता कियो, बापजी रुको, 1 मिनट रुको। कियो आ आपरी सुई वापस लेवो। कियो क्यों? के सा आ हाथे तो नी हाले। के तो जणे गेला साधु संत आवे, कोई मंगतो भिखारी आवे, कोई भी मांगणे वास्ते आवे, वीने तू मना कर रियो है, थारे कने भगवान जो है अरबां री माया दी है। पग पकड़ लिया, कियो आज हूँ आप म्हारा गुरु हो और आज हूँ मैं चारूं दरवाजा खोल दिया घर रा और कियो कि जको भी म्हारे घरे आवेला, जको भी जरूरत लेन आवेला, मैं पूरी संपत्ति म्हारे दान दूंला। और वे नरसी जी महाराज आपरी अरबों खरबों री माया जो है वो दानदाता रे रूप प्रमाणे लुटाई दी। वे नरसी जी महाराज भगवान रा इतना बड़ा भगत विया जिणी सहायता कृष्ण भगवान करी। ओ प्रसंग तो महाराज श्री सुणाई रिया है। म्हारे कहण रो उद्देश्य है कि आपणो जको मूल भाव है वो गौ माता री सेवा रो है। महाराज श्री रो मिशन भी ओ ही है कि गाय री सेवा करणी। देखो आपां अठे नगर रे मांयने आह्वान करां कि भाई, कथा सुणने आईजो, कथा जिणो भाव रे, जिणी इच्छा रे, वे लोग जरूर अठे आवे। आवे, आप लोग विराजिया हो। मैं कोई निवतो देवण ने घर घर आपरे अठे कुंकू पत्री नी आया, आप मान लो अखबार में पढ़ियो या कठे भी आपने फोन में सूचना मिली, आप जरूर पधारिया हो, तो ओ एक आपरो भाव है, एक ओ समर्पण है। तो अब देखो, अबार जको लंपी वायरस चालियो गौ माता रे मायने, उण टाइम गाय रो बछड़ो गाय ने कियो, हे माँ, ओ कोरोना चालियो उण टाइम ए सरकार टीका बणाया न, ए सफाखाना रे मायने एम्बुलेंस आई न, ऑक्सीजन रा सिलेंडर आया न, आपणे अठे कोई टीको आई, आपणे अठे कोई सहायता करी कांई? जणे गौ माता कियो के बेटा, बे तो सब वोट देवणिया है, जणे सरकार वांरे वास्ते सहायता करे, आपां कोई सरकार रा वोट थोड़ी हां। वोट रेवता तो आपणी भी सहायता रेवती, आपणी एम्बुलेंस आवती, आपणे अठे भी वे सरकार रा नुमाइंदा आवता न कहता कि आ सहायता गौशाला रे वास्ते, आ सहायता गौ माता रे वास्ते है, है ना? लेकिन आप जैड़ा भक्त जब तक जिंदा है, मैं समझूं कि लंपी वायरस जैड़ा कोई 1000 लंपी वायरस आ जा नी तो गौ माता रो कीं नी बिगाड़ सके। और हिंदुस्तान री जनता, कोई सरकार नी चलावे, हिंदुस्तान री जनता, हिंदुस्तान रे मायने हजारों गौशाला चला री है। सेठ, साहूकार, व्यापारी, किसान, मजदूर, सब जितनी शक्ति है, वित्ती भक्ति है, और आपरे इच्छा अनुसार, शक्ति अनुसार समर्पित कर रिया है। तो म्हारो आप सूं ओ निवेदन है कि अबे जको सर्दी रो मौसम आ रियो, विण सर्दी रे मायने जको अबार बात री म्हारे कार्यकर्ताओं, तो वे ओ ईज कह रिया है कि सर्दी रे मौसम रे मायने गौशाला रे मायने जको पतरा छावणो एक मिशन है गौशाला रो, विण मायने पतरा छावणो एक मिशन है। अब अगर मैं एक आदमी ने कह दूं कि आप पतरा छवाई दो, तो बहुत बड़ो बोझ रह जावे। लेकिन आपणे अठे 100-200 जितना भी भक्तजन बिराजिया है, म्हारो सबसूं निवेदन है कि एक पतरो अगर मान लो जैसे 3000 रुपया में आवे, और 3000 नी, मैं तो कहूँ 2100 रुपया री भी आपां घोषणा कर दां, तो 200 आदमी बैठा तो 200 पतरा तो अबार 10 मिनट रे मायने आपणे गौशाला रे वास्ते हाजिर। तो अगर आप तैयार हो तो एक बार ताळी बजान मने बताओ कि आप जको है आ गौशाला री मांग ने, गौ माता री सेवा करने वास्ते आप तैयार हो। वाह सा वाह, इतो मने भरोसो दे देवो नी तो हाँ, और तो शक्ति स्वरूप भक्ति सा, मैं एक रो कियो, आप दो भी दे सको, पांच भी दे सको, 10 भी, आपरी जितनी शक्ति सामर्थ्य, जितो भाव रेवे गौशाला रो, गौ माता रे प्रति। देखो, गाय रो जको आशीर्वाद है नी, भगवान तो खुद गायां चरावता। आपने ध्यान है, आप हूँ आ बात कोई छानी कोनी, आप बहुत बार इण बात हूँ परिचित हो। तो भगवान जको खुद गायां चरावता, तो गौ माता री सेवा रो जको पुण्य रो जको काम है नी। और एक बात मैं आपने ईमानदारी सूं बतावणी चाहूँ कि आपां आपणे वास्ते, आपणे स्वार्थ रे वास्ते 2 रुपया, 5 रुपया, 10 रुपया वास्ते दौड़ां, ए भाई म्हारे इतो फायदो रह जाई, मैं दुकान खोलूं, मैं नौकरी करूं, मैं धंधो करूं, मैं यूं करूं, 1000 पंपाळ किण वास्ते करां? आपणे वास्ते करां, औलाद वास्ते करां। गौ माता जको कठे कोई रे घरे जावे रो झोली लेन नी आवे, और विणे कने कोई भंडार नी है, विणे कोई बैंक में अकाउंट नी है, जको आप रुपया गाय रे खाता में जमा कराए दो। बा तो सुबह खाणो खावे, चारो खावे, और शाम रा रह जणे भगवान भळे देवे, भळे खावे। विणे कने कोई झोली नी है, कोई बैंक अकाउंट नी है। तो एड़ा जका भक्तजन है, महाराज श्री है, जको ए गौ माता री सेवा करन विने पार घाल लिया है। तो आप लोगों रे सहयोग सूं ओ मिशन पूरो रहेला, इतो मने विश्वास है। मैं म्हारी बात ने अठे ज विराम दे रहा हूँ और पाछा आपां कथा री ओर लौट रिया हां। लेकिन जावतो जावतो मैं चार पंक्तियां सुणाऊं कि गाय रो चमत्कार कांई है, गाय री शक्ति कांई है कि ठोकर की पोथी के आगे बस्ता छोटा लगता है, कि ठोकर की पोथी के आगे बस्ता छोटा लगता है, जब से छाले ठीक हुए हैं रस्ता छोटा लगता है। कि ठोकर की पोथी के आगे बस्ता छोटा लगता है, जब से छाले ठीक हुए हैं रस्ता छोटा लगता है। गौ माता की ले आशीष चलूं तो सारी बलाएं टल जाती है। गौ माता की ले आशीष चलूं तो सारी बलाएं टल जाती है। मन की सैनिक टुकड़ी का फिर दस्ता छोटा लगता है, मन की सैनिक टुकड़ी का फिर दस्ता छोटा लगता है। बोलिए गौ मात की। और जको आप मने विश्वास दिलायो, मैं जिण टाइम वापस बोलणे वास्ते आऊं तो म्हारे कने एक बहुत छोटो सो पानो जको महिला मंडली तरफ सूं आयो हो, मैं चाहूं कि आ एक बहुत बड़ी लिस्ट रे रूप में म्हारे कने आवे और मैं खूब सारा भक्तां रो नाम बोलूं इण मंच सूं और खूब सारो जस आप जो है दानवीर रे रूप रे मांयने कमाओ। आपणे आ भामाशाह री धरती है, दानवीरां री और सूरां री धरती है। बोलिए गौ मात की। बहुत बहुत धन्यवाद श्रवण साहब। क्योंकि सना इण संसार में आपने मैं प्रथम ही बतायो, देखो आज नरसी जी महाराज, यदि आज नरसी महाराज नैनी बाई रो मायरो गाईजे तो क्यों गाईजे? क्योंकि वे संसार में 14 करोड़ री माया भगवान ठाकुर जी रे नाम माथे लुटा दी। नाम बारे चलिया है, के तो सूरां रा, अन के वीरां रा, अन के दानवीरां रा है। संसार में दानी, दानी वे तो राजा हरिश्चंद्र जेड़ो, दानी वे तो राजा मोरध्वज जेड़ो। आपरे बेटा रा दो टुकड़ा कर सिंह ने खिला दियो है। वो दानी, वो दानी राजा हरिश्चंद्र आपरी राणी तारामती ने कुब्जा कर भेज दी, बेटा रोहितास ने सर्प डसगो और खुद हरिजन रे घर बिक गयो। लेकिन बिक गयो, बिक गयो संसार में सजना। आज राजा सत्यवादी राजा हरिश्चंद्र, क्योंकि संसार में दानी वे तो बेड़ा है, वीर वे तो महाराणा प्रताप जेड़ा, पाबूजी महाराज जेड़ा, तेजाजी महाराज जेड़ा, है, भोमिया जी महाराज जेड़ा, क्योंकि संसार में तेजाजी महाराज जेड़ा महिमा वीर जका इस संसार में बहुत होता टेम लागे। अरे वा नई नवेली दुल्हन जकी ने आपरी घर मांयने छोड़ और वो तेजाजी महाराज गायां री बार चढ़ गयो है। वे तेजाजी महाराज सभी लोग आया करां। गाजो गाजो जेठ, क्योंकि मैं तेजाजी महाराज की विशेष कथा करियो करूं सरोसा। 2019 में म्हारी पहली कथा जकी जायल में हुई और फिर बाद में सारण नगर में हुई। अरे लगतोड़ो गाजो रे सावण भादवो, काई सूतो सुख भरी आ नींद कंवर तेजा रे। अरे थारोड़ा साइना रे बीजे बाजरो। ए बेटा, थारोड़ा साइना बीजे बाजरो। ताली बाज। गाजो गाजो जेठ आषाढ़ कंवर तेजा। लगतो गाजो रे सावण भादवो बेटा, लगतो गाजो रे सावण भादवो। सूतो किसोड़ी नींद कंवर तेजा रे, सूतो किसोड़ी, अरे नींद कंवर तेजा रे। अरे थारोड़ा साइना बीजे बाजरो बेटा, थारोड़ा साइना बीजे बाजरो। इतरी मती, ए इतरी मती झूठी बोले माता जरणी ओ, इतरी मती झूठी, ए बोले माता जरणी ओ। ए मारोड़ा साइना खेले गोर वे माजी, मारोड़ा साइना खेले गोर वे। तेजाजी महाराज की जय हो। मेरे प्रेमी सजना, वे वीर तेजाजी महाराज जकी नई नवेली दुल्हन ने, बी पेमल गोरी ने, शेर पनेरा छोड़, अरे गायां रे खातिर वो सूरमो गायां री बार चढ़ गो, आपरा जीवन, आपरा प्राण गायां वास्ते दे दिया। हेर अबार जे घरूं बाल पाड़े, जे कोई गाय ने कूटता वे नी, तो इयां जान कोनी केवे, हो पपुड़ाला पापा, ई गाय ने छोड़ावो तो सरी, कूटे, वा कूटे तो कूटे दे, हैं? लेकिन सजना, वे सूरवीर जकी आपरा प्राण गायां वास्ते मेणा कनूं पूरो शरीर बिंदा दियो, अर वो ही शरीर जार बी नाग री बम्बी माथे आपरी जीभ रे डस लियो। बोल तेजाजी महाराज की। वे पाबूजी महाराज जको आपरा तीन फेरा मांयने सोढी राणी ने छोड़ और सिंध सूं पाछा रवाना हैगा। जायलो जिंदराव खींची जको बेनोई हो तेजाजी महाराज रो, अर वो गायां ने लेर चल्यो गयो। तेजाजी महाराज आपरा बेन रा सुहाग ने छोड़ दियो एक बार, लेकिन वो दुष्टी लारूं वार कर और पाबूजी महाराज ने खत्म कर दिया। तो सजना, आज वे वीर सूरा जका आज इस संसार में, वे भोमिया जी महाराज जको गायां री बार गिया भोमिया, जकी ई भूमि वास्ते, ई गायां वास्ते काम आएगा, वारो नाम है भोमिया जी, वारो नाम है वीर तेजा जी, वारो नाम है पाबूजी, वारो नाम है देवनारायण भगवान। तो सजना, आज एड़ा सूरवीर है, जके गायां रे वास्ते आपरा प्राण त्याग दिया। तो नाम तो 12 ही चलिया है, के तो सूरां रा, अर के ए नरसी जी महाराज जको दान दियो, राजा हरिश्चंद्र है, मोरध्वज है, ए नरसी जी महाराज है, जकां रा आज संसार में नाम चले। तो भाई नाम चलावणा बहुत मुश्किल है। क्यों? नाम चलावणा बहुत मुश्किल है। हर चीज बहुत दोरी है, लेकिन काम नाम चलावणो दोरो। ए कोई धणी लुगाई आपस में बैठा बैठा बातां करता, बा लुगाई पतिदेव ने केवण लागी, पतिदेव, ई संसार मूं मैं जाऊं, जणा मने हगळा ई लोई। पतिदेव केवण लागो, तू जाई, ए चौकड़ा वाळा केवण तो रांडियो तो मैं हूं। तो बा लुगाई केवण लागी, यूं नी हो, मैं लोगां रे काम आयोड़ी, चोखो काम करती, कठे ब्याव साव होतो तो खेमली अगलो आगे, है, कठे मोठ चुंगावणा, कोई मूंग चुंगावणा, कठे गहूं चुंगावणा तो हगलो आगे, गीत गावणा हगलो आगे, कोई चुगलियां करणे हो तो ही आगे, है, ईं वास्ते हगले याद करी रे बा फलाणकी गीबरी। वो के गेली है कि तने तो आज आ चौकड़ा आळा रोई, मैं गया पछे नेड़ा का गांव वाळा भींता हूं दमेड़ा खाई। बा कह रे पतिदेव एड़ो कांई भलो काम करियो? वो केवण लागो मैं लोगां कनूं लियो रुपया। कोई कनूं 50,000, कोई कनूं 60,000, कोई लाख रो डब्बो दे दिया। अरे म्हारे गया बाद में पछे पइया आळा बे तो रोवणा हीज है। बा के वा रे धोळिया के रा धणी, जणा थने रोवणा ही। तो संसार में साहब बांरा नाम कोनी चले, जको पइया खान गया ने बांरा नाम कोनी चले, जको गौ माता रे दान दियो है, जको संसार में धर्म करियो है, बांरा नाम चलण आळा है साहब, और नाम चलणा बहुत मुश्किल है। एक झांकी आपरे सामने तैयार है बालाजी महाराज जी, आओ एक भजन बालाजी महाराज रो, और फिर बाद में आपने वापस नानी बाई रे मायरा में। बोलो बालाजी महाराज की। हनुमत तेरी धाक से रे धूजे लंका कोट। पायक हो श्री राम का प्रभु धारे लाली लंगोट। लाल दहे लाली लसे, नियर धर लाल लंगूर। वज्र दहे दानव दलन, जय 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 कपीसूर। ये जितना भी सज्जन बाहर खड़ा है, आप सूं निवेदन, मांयने आर बैठ जाओ। बालाजी महाराज जी झांकी आ रही, नहीं तो बालाजी महाराज रो घोटो पड़गो नी, तो पापां री सोगन खीचड़ो काढ़ देला सुबह रे खायोड़ो। जब भक्त लोग बालाजी महाराज ने केवण लागा है, अरे म्हारा घर में छाई गरीबी ने पकड़ काढ़ दे सोटो। हे म्हारा घर में छाई गरीबी ने पकड़ काढ़ दे सोटो। ए घुमा दे, ए घुमाई दे, ए घुमाई दे रे म्हारा बालाजी, कमर कमर घोटो, ए घुमा दे म्हारा बालाजी, कमर कमर घोटो, ए कमर कमर घोटो, बालाजी थारो कमर कमर घोटो, कमर कमर घोटो, बालाजी थारो कमर कमर घोटो, घुमा दे, घुमा दे, घुमा दे म्हारा बालाजी। ए हो। शक्ति लगी जद भाई लक्ष्मण के पहाड़ उठा लियो मोटो। शक्ति लगी जद भाई लक्ष्मण के पहाड़ उठा लियो मोटो, भला जी पहाड़ उठा लियो मोटो। वाह। ए द्रोणागिरि सूं लायो सरजीवण, ए द्रोणागिरि सूं लायो सरजीवण, पहाड़ उठा लियो मोटो। घुमा दे, घुमा दे, घुमा दे म्हारा बालाजी, घमर घमर गोटो। घुमा दे रे बजरंग बालाजी, घमर घमर गोटो। जय हो। ए कमर कमर गोटो, ए कमर कमर गोटो। ए कमर कमर गोटो। अरे कमर कमर गोटो। घुमा दे, घुमा दे, घुमा दो म्हारा बालाजी, कमर कमर गोटो। घुमा दे रे बजरंग बालाजी, कमर कमर गोटो। और बालाजी महाराज जद राम और लक्ष्मण सूं मिले और हनुमान जी महाराज भी लक्ष्मण वास्ते सरजीवण लेन आवे, लक्ष्मण ने सरजीवित करे, उण टेम भक्त लोग केवे, आयगी, आयगी, आयगी दो भायां की जोड़ी, दर्शन कर लो नगरी का। आयगी दो भायां की जोड़ी, दर्शन कर लो नगरी का। कर लो नगरी का दर्शन। अरे कर लो नगरी का रे दर्शन, कर लो नगरी का। आयगी दो भायां की जोड़ी, दर्शन कर लो नगरी का। आयगी दो भायां की जोड़ी, दर्शन कर लो नगरी का। जय हो। हमारे बीच में परम पूज्य गुरुदेव का पदार्पण हुआ है। एक बार आप सभी गुरु महाराज के नाम का जयकारा लगाएंगे। बोलिए सत गुरुदेव की। हेलो, हमारे बीच में श्रद्धेय प्रातः स्मरणीय गायों के लिए जीने वाले वेद आनंद सरस्वती जी पधारे हैं। जोरदार तालियां। हाँ लक्ष्मण। भक्त मंडलिया हिलमिल गावे नाम थारो मोटो। भक्त मंडलिया हिलमिल गावे नाम थारो मोटो, बालाजी नाम थारो मोटो। अरे लक्ष्मण थारो प्रेम पुजारी, नाम जगत में मोटो। ए घुमा दे, घुमा दे, घुमा दे म्हारा बालाजी, कमर कमर गोटो। घुमा दे रे बजरंग बालाजी, कमर कमर गोटो, कमर कमर गोटो, कमर कमर गोटो। बालाजी बोल श्री बालाजी महाराज की जय हो। बोलिए भागवत भगवान की, बोलिए आकड़ली गौशाला की। जोरदार तालियां बजाएं। गायों के लिए जीने वाले और जिन्होंने अपना पूरा शरीर गायों को दिया है और आज से 15 साल पहले भीषण जंगलों में, तपती धूप में, भूख प्यास से मरती हुई गायों को जब देखा तो एक संत से रहा न गया और जिन्होंने अपनी झोली से गायों की सेवा करने का बीड़ा उठाया और 4-6 महीने जैसे तैसे करके चलाया, फिर कोई सहारा नहीं बचा। तब कथा, कीर्तन, सत्संग और उससे जो दान आता, उससे गायों की सेवा करते। मकसद केवल और केवल ये धरती संकट मुक्त हो, अकेले का नहीं, करोड़ों लोगों का कल्याण हो, उन दान देने वाले लोगों का। जैसे प्रयागराज जाए और उस तीर्थ का फल ना हो, उससे भी हजारों गुणा फल उनको मिले जहां कथा होती है और गायों के लिए दान देने से। जहां पचपदरा रिफाइनरी आकड़ली के पास और आकड़ली गौशाला में, सांगड़ गौशाला में 3000 गौ माताओं की प्रतिदिन सेवा, प्रतिदिन 1.5 ट्रक चारा और 1.5 क्विंटल अनाज, कबूतरां रे चुगो और डेली रो 1.5 क्विंटल गुड़ और 10 क्विंटल दलियो जिण गौशाला में जावे, ऐसी सेवा कर रहे हैं श्रद्धेय श्री वेद आनंद सरस्वती जी महाराज श्री। तो जोरदार बड़े भाव के साथ। और थाने श्रवणदान जी, आगे सर्दी आ रही है, लम्पी ऊं कई गौ माताओं जिको देवलोक व्ही और वांरे टोगड़ियां रे वास्ते एक सर्दी में टिन शेड री जरूरत है, तो थे घर घर एक एक, दो दो, चार चार, जैड़ी शक्ति जैड़ी भक्ति मंडा दीजो पतरा, राम जी टाळेला थोरे खतरा। तो और घर घर मंडाईजो ओळी, गायां री भरजो झोळी, गायां लावेला हकरी दिवाळी और होळी, और गायां माथो ई नी दुखण देला, नी लेणी पड़ेला ताव री गोळी, थे घर घर मंडा दीजो ओळी। श्रवणदान जी। सनातन धर्म रा उन्नायक और परम गौभक्त महाराज श्री वेदानंद जी सरस्वती रे श्री चरणां में कोटि कोटि प्रणाम करूं। बहुत आपणो सौभाग्य है कि गाय रे समर्पित जको पूरो जीवन लगा दियो, आठ पहर 24 घड़ी जको गौ सेवा रे वास्ते समर्पित है, एड़ा संत महात्मा आपणे बीच में है, वो आपणो बहुत सौभाग्य है। आपणो जको भारतवर्ष है वो ऋषि मुनियां री, तपस्वियां री धरती है। इण बात सूं आप जको वाकिफ हो। मैं महाराज श्री रे श्री चरणां रे मांयने चार ओळियां आप सभी भक्त जनां री तरफ सूं भेंट करूं कि तेरी हस्ती तेरी जात से खुशबू आए, कि तेरी हस्ती तेरी जात से खुशबू आए, तू जो बोले तो तेरी बात से खुशबू आए। कि तेरी हस्ती तेरी जात से खुशबू आए, तू जो बोले तो तेरी बात से खुशबू आए। तुमको अगर देखूं तो मेरी आंखें चमक सी जाए, तुमको अगर सोचूं तो मेरे ख्यालात से खुशबू आए। आठ पहर 24 घड़ी जो गौ सेवा में डूबा है, तुमको अगर छू लूं तो मेरे हाथ से खुशबू आए, तुमको अगर छू लूं तो मेरे हाथ से खुशबू आए। कोटि कोटि वंदन, प्रणाम। वो आपणो परम सौभाग्य है कि महात्मा रे सानिध्य रे मांयने आपां बैठ और गौ सेवा री बात कर रिया हां। आपणो जको हिंदुस्तान है, आपने ध्यान है कि समुद्र रे मांयनूं जको 14 रत्न निकलिया, विण मांयने एक रत्न गाय रो हो। आपने ध्यान है। और एक बात मैं आपने ईमानदारी रे साथे बतावणी चाहूँ कि जको जको चीजां आपने मिली है इण जीवन रे मांयने, पिछला जन्म रे मांयने आप जरूर विण चीज रो दान करियो। अगर घर दान करियो तो इण जीवन रे मांयने आपणे कने रहने वास्ते घर है। जका लोग बेघर है, वे घर रो दान नी करियो। आपरे कने धन संपत्ति है, आप पूर्व जन्म रे मांयने जरूर धन संपत्ति रो दान करियो। इण जीवन रे मांयने आपने भगवान धन संपत्ति दी है। सुख सामर्थ्य जितो भी है, वो आपणो पुण्यार्थ रो काम है। पिछला जन्म रे मांयने जको भी आप सुकार्य करिया, वे सुकार्य आपणे आडा आ रिया है। और इण जन्म रे मांयने आपां जको सत्कर्म करांला, दान करांला, पुण्य करांला, वो अगला जन्म में आपां ने मिलेला। इण बात री मैं गारंटी ले सकूं कि देखो, एक छोटी सी बात जो मैं आपरे सामने रखणी चाहूँ कि एक भिखारी जो है वो भीख मांगने वास्ते घरूं निकलियो, तो भिखारियां रो भी देखो एक नियम कायदो रिया करे कि वे झोली रे मांयने पांच मुट्ठी अनाज लेन के मारी झोली खाली नी रहणी चाहिए भाई, सुगन रहणो चाहिए कि कोई कह दे कि वो खाली बर्तन लेन, खाली झोली लेन मारे हामी आयगो, तो वे कहे कि पांच मुट्ठी अनाज ले और एक भिक्षाटन रे वास्ते एक जको महाराज जावता। वे जावता जणे कियो भाई आज तो जो नगर रे मांयने जावां, जको भी मिली वो परम आनंद प्राप्त रही। वो कल्पना करता करता कियो कि जको भी पहली आवेला विने मैं प्रणाम करूँ और विण कनूं मैं भिक्षा मांगूला। अब देखो मैं आपने एक बात बताऊं कि हामी राजा आया, राजा री सवारी आ री है, रथ रे माथे राजा चढ़ियोड़ा आ रिया है, तो वो देखियो कि बहुत अच्छा सुगुन रहेगा, राजा आ रिया है तो आज तो मने बहुत सारी भिक्षा मिलेला। लेकिन देखो कि जिण टाइम वो भिखारी ने देखियो, राजा रे दिमाग रे मांयने कांई ठा कांई विचार आयो कि वे नीचा उतर और आन खुद भिक्षा मांग ली। कियो भिक्षाम देही, आप मने भिक्षा देवो। पंडित रो वेश हो, वे देखियो आशीर्वाद ही लेवां, भिक्षा भी लेवां। अब भिक्षा मांग ली, भिखारी तो विश्वास हो कि मने राजा देई, लेकिन राजा उल्टी भीख मांग ली। उल्टी भीख मांग ली, जण भिखारी रे झोली रे मांयने पांच मुट्ठी अनाज हो, वो दो मुट्ठी अनाज राजा ने दे दिया। राजा आशीर्वाद ले महाराज रो, पंडित जी रो, और पाछो सवारी रे माथे सवार होन गया परा। और वो उण दिन नगर रे मांयने जितनी भी भिक्षा मिली, वा भिक्षा ले और आपरे घरे आवर झोली चेक करी तो देखियो कि दो मुट्ठी दाणा भिक्षा री विणी झोली रे मांयने सोना रा हा। कि जको वो जो खुद जको दान करियो, विणो 1000 गुणा परमार्थ वापस मिलियो। आप अंदाज लगा सको कि दान ऊं सोना री वैल्यू 1000 गुणा ज्यादा है। तो जित्तो वो दान करियो, विणो 1000 गुणा पाछो प्रतिफल मिलियो। आ दान री महिमा है। महाराज श्री रे माध्यम सूं आपने गौ माता री महिमा सुणने लगातार मिल री है। मारो कहण रो उद्देश्य यो ज है, महाराज श्री रो आदेश हो, काले मने कियो कि आपने भी आवणो है। मैं कियो सा मारी एक आदत है, मैं बीच बीच में बोलूंला, कियो आप तो आ जाजो, बोलजो। तो मैं आपने कोटि कोटि प्रणाम करूं कि मने इण मंच रे माथे बोलण रो आप जको मौको दियो, आप श्री री जको वाणी है वो सुणने वास्ते आप लोग आया हो। मैं तो बीच रे मांयने बीच बीच में थोड़ी सी कोई छोटी सी बात मारे तरफ हूं भी रखने एक छोटो सो प्रयास कर रियो हूं। जो महाराज श्री रो मिशन है वो मारो निवेदन हो जाए, ज्यूं मैं आपने अबार निवेदन करियो कि पत्रां री जको जरूरत है और कार्यकर्ता अठे बिराजियोड़ा है, जको भी माता बहना भक्तजन जको आपरे श्रद्धापूर्वक एक पत्रो दो पत्रा री घोषणा करावे। मैं एक छोटो सो छंद मैं महाराज श्री रे चरणां रे मांयने सभी भक्तां री तरफ सूं समर्पित करूं। मां करणी रो आशीर्वाद है कि मैं थोड़ो सो माइक माथे भी बोल सकूं, बाकी मैं भी आपरो भी भाई हूं, आपरो ही टाबर हूं, ज्यादा मने कोई बोलणो नी आवे। मैं एक छोटो सो छंद मातेश्वरी रे चरणां में, मां भगवती रे चरणां में कि करणी मां प्यारी सब जग तारी, सकल विचारी मात लसे। करणी मां प्यारी सब जग तारी, सकल विचारी मात लसे। मैया महतारी भक्त उबारी, सिंह सवारी नैण बसे। करणी चित भक्ति सांची शक्ति, ध्यान विचारत नेह भरे। जय जय मां करणी सब दुख हरणी, कष्ट निवारण काज सरे। तुमको जो ध्याता मोद मनाता, मन हरषाता बल पाता, सब कुछ मिल जाता भव तर जाता। हे जग माता गुण गाता, सांपूं सुख सरणी निज मन भरणी, तोय उपासक राज करे। जय जय मां करणी सब दुख हरणी, कष्ट निवारण काज सरे। गावे जग सारा मात तिहारा, नाम अपारा छांव करे। हिरदे उजियारा ज्ञान विचारा, तोय सहारा जोश भरे। हरती भव बाधा कारज साधा, याद करंता साय करे। जय जय मां करणी सब दुख हरणी, कष्ट निवारण काज सरे। कर दे मां छाया सरणे आया, वंश बढ़ावे चित चाली। मां रे मढ़ आया रास रचाया, मन बस जावे मतवाली। कवि सरवण गाता शीश नवाता, मां चरणा में ध्यान धरे। जय जय मां करणी सब दुख हरणी, कष्ट निवारण काज सरे, कष्ट निवारण काज सरे। बोलिए करणला मात की, आज के आनंद की। सुंदर सा माइक बापजी ने दिरो। बड़े ही भाव के साथ हमारे बीच में हम जिनकी वाणी को सुनेंगे, श्रद्धेय श्री वेद आनंद सरस्वती जी महाराज।